ले दे गुंथाथे। तो घरिया जाने बोइर ला काय बर खवावत हन? भैया, केसिंग के थोड़े वो, ये पालिश लगा दी थी, तीखा चुंदी। चीला बनाहूँ ना, तेहा पिसान ला घोरे काम देही, ते नाम से एला ले हवं। अच्छा करेंव ना संगवारी। तो संगवारी हो, डबल हाथ ला अब चलाए के आगे हे मोला। अउ सीआईडी देखइया ले। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन ला मोर यूट्यूब चैनल पुष्पा ध्रुव सीजी ब्लॉग म आप मन के मैं बहुत बहुत स्वागत करत हौं। तो संगवारी हो, अभी दोपहर के टाइम हो गए हे अउ दोपहर को हमन ह अभी माला गुंथाई चालू करबो। तो वैसे तो चालू हमन कर ही डरे हवन, लेकिन मैं अउ दीप्ति अभी माला गुंथबो। अउ आज एखर पेपर रहिस हेवय, पेपर ले आ गे हे, पेपर ले आए के बाद म माला गुंथई चलत हेवय। भाभी हाँ, हे दे माला गुंथत। मोर पेपर हो गे हे, एक पेपर ह बचे हेवय। अब एदे भाभी संग माला गुंथत हन। खुद से ही माला गुंथथन, तो आप मन वीडियो म बिल्कुल बने रहो। हमन पहली अभी माला गुंथबो, है ना जी? हाँ। दोनों जन ले दे गुंथाथे। शाम के टाइम हो गे हे, अनी स्कूल ले आवत हेवय। आदि हन? हाँ। कपड़ा ला निकालत हंव कहिके, अउ कपड़ा ले दे निकाल दीच, अउ कपड़ा मन ला घरियाए नइ हे, अउ कहाँ चल दीच। का करत हस? अउ अभी बहुत कन ले का पूरा बर्तन ह हवय, जेन ला मोला अभी साफ करना हे संगवारी हो। का करत रही ऊपर में? अउ कपड़ा ला? आ, चल घरिया। हमन करे हवन बोइर के सुखड़ी, जेन ला एहा खा खा के कपड़ा ला सब मस्त घरियाबे सब ला। हाँ। अदर कचर। अदर कचर नहीं, मस्त घरिया। जाने बोइर ला काय बर खवावत हन? हाँ, जेब म रखे अउ खावत हेवय। शाम के टाइम हो गे हे, मैं कंघी करे ला अभी बैठे हूँ। कंघी ह त मोला मिलत नहीं है, दीप्ति अभी कंघी करत हे तेन नाम से। अउ अभय मन अभी आइन हेवय बाजार ले, बाजार ले आइन हे। आज हमर गांव के बाजार हरे, त बाजार ले आइस हेवय। त का खा के आत हस? पेप्सी। त काबर ठंडा म खात हस? अरे, बाजार ले का लाए हवा तुमन? टमाटर। टमाटर, कतका कन टमाटर लाए हे दादू? ए, तो कहा, आऊ ह नहीं पके हे, आऊ ह पके हे। 2 किलो। हाँ, दुर्गा घला ए दे, या खावत हे पेप्सी। अउ अभय ह। शाम कन काबर खाथे दादू? मस्त लगथे। हाँ, मस्त लगथे, कहत हे, सर्दी होई त। मस्त। तोर बुआ ल बुला, नोनी कंघी धर के आना दउआ। काय पैसा ला रखे हव का? मत खाबे। हाँ, पैसा काय बर रहिथे, खाए बर? बाल के बदले, पायल और साटी के बदले, गाड़ी का बिगड़ा हुआ बैटरी के बदले। बड़े देगा। वो इसे में आएगा तो बड़ा बड़ा दे दिया। जाने के टाइम में दे दिया। कैसे कर रहे हैं? ये लेगा, चिया दे देगा, बोले, बोलिए, हम तब ये मैं हाथ कर देंगे। जो लेगा, हमको बोलना है। भैया, केसिंग के थोड़े वो, ये पालिश लगा दी। काका वाले प्रकार के ये है टमाटर। ये टमाटर है। अउ एमा धनिया हे दे, अउ बहुत सारा हे एमा सामान, लेकिन भाभी आही त खोलही। बंद कर, देखा तो। फ्रिज में लेके जमावत जा, फ्रिज में लेके जमावत जा। आज हमर गांव के बाजार होइस हे, त अभय अउ अभय के बाबू ह गे रहिस हे बाजार, त उहाँ ले लाए हवय, ये दे साग भाजी बहुत कन लाए हवय, अउ ये गोभी भाजी, लेकिन थोड़ा थोड़ा छेद हो गया है, लेकिन मस्त लगत हे, एकदम कोंवर हेवय। अउ मस्त सब ला जमा दे नोनिया, उही देख के दीप्ति जमा जाही फ्रिज में। मैं हाँ, ठंडा है। मुनगा घला लाए। त फिर फ्रिज म करबे। अति बाजार लगे रहिथे हमर गांव के। हाँ, त बहुत ज्यादा। तोर भैया ल चाय दे दे नोनी। अभय त पीबे का दादा? अभय नहीं पिए, कोई कोई दिन पीथे। अउ संगवारी हो, शाम के टाइम हो गए हे, मैं आ गई हूँ। मतलब कि बाजार ले लाइस हे ओला सब ला हमन हा फ्रिज में डाले के बाद में साग भाजी ला, अउ एदे मैं बनावत हूँ अभी आलू, आलू बनाहूँ अउ बरी बनाहूँ अउ मुनगा बनाहूँ। अउ जेन केस ला हमन हा मतलब दे हवन, ओकर बदला में हमन ए कटोरा ला ले हवन। मस्त हेवय, बहुत बड़े मिलिस हे हमन ला केस के बदला म कटोरा ह। तो एक ठन ला मैं बना लूहूँ टमाटर वाले आलू मुनगा ला, अउ मुनगा अउ बरी ल बना लूहूँ मैं हा मसाला वाले संगवारी हो। तो आप मन चीला बनाहूँ ना, तेहा पिसान ला घोरे काम देही ते नाम से एला ले हवं। अच्छा करे हो ना संगवारी हो, मस्त हेवय कटोरा ह, एकदम से बड़का हे। तो संगवारी हो, डबल हाथ ला अब चलाए के आ गे हे मोला बारी। तो ठीक है ना, तो मैं बना लूँ अभी मुनगा ला। मुनगा ला अच्छा से हम बना लेंगे। ओकर बाद में हम अभी बरी चला देंगे। दीप्ति पढ़ाई करत हवय, अभय अंकुश पढ़ाई करत हवय, आदि ह थोड़ा अभी रेस्ट लेवत हे पढ़ाई में। अच्छा से भूंज लेबो, ए रखिया बरी हरे हमर। तो संगवारी हो, हमन अभी खाना बना डारेन, त अभी खाना खाबो। अउ ए बगल म दिखत हे, एखर बोर्ड के पेपर चलत हे, लेकिन एह ना 24 घंटा म एक आध दू घंटा पढ़त होही, काबर के एह 12 महीना ले पूरा पढ़ डरे हे, तेर नाम से कम पढ़थे। अउ सीआईडी देखइया लइका ला घला देखव, जेन ह सीआईडी ला देखे बर अपन आँखी ला पूरा ओही डहर घोक दे हेवय दे। इमन एक चिटिक पढ़थे त नहीं पढ़े। तो संगवारी हो, आप मन वीडियो ला देखव, लाइक, शेयर और सब्सक्राइब करव। तो आप मन ला हम कल नया ब्लॉग वीडियो में मिलबो, तब तक के लिए राधे राधे।